हाँ, भाई हो कोई घर में नवो नवो ब्याव करे जो लुगाई ने कहे, तू मुझे जानती नहीं है, मेरा नाम क्या है? बोले, क्या नाम? बोले, मेरा नाम शेराराम, शेराराम। मारो घर का नाम जाणकर पाड़ियो शेराराम, मने रीस घणी आवे, रीस आवे, धकला ठोकूं ने बागो कर दूं, लिलाड़ में पाव जवार में आवे जितो। बा लुगाई कियो, नखां री मेहंदी देखन कियो, ब्याव तो चोखा मिनख ऊं करियो। इतनी रीस आवे इने। आपां ने बच के रहणा बापू। काई ठा होली मंगलाय दे अमावस के दिन आपां ने। हाँ? महीना 2 महीना वो तो जावे जठे आपरी बस बा रपायती है। ए, मुझे बहुत गुस्सा आता है, मुझे बहुत रीस आती है। बैठो ई दांत रगड़े, दो चार तो डाढा पाड़ दी, बीचूं बागा वेगा। थूक उछले, बातां करे जण धकला रे पाव पूरी मुंडे माथे आवे। वो हाव ई पड़ी पड़ी एकलो रीस करे, बिने कोई नी छेड़े तो के मुझे मत छेड़ना, मैं सब डाढे पाड़ चुका हूँ। अबे समय जोग एड़ो वियो, अरे गांव रे बारे कोई हाको वियो, ढोल नगाड़ो बाजियो, कियो लड़ाई छिड़गी। गांव रे बारे पाड़ोस गांव सूं बाहर आई है, अरे बा अपणा गांव माथे हमलो कर दियो। अबे कोई सूरवीर वे तो लड़बा ने जावे, बा आवाज बी बींदणी रे कांदणा पड़ी, कियो अबे अपणा मंगलसूत्र की परीक्षा लेवो, खरो है खोटो। अनेक महीने ज्यूं कोई सिरमी रा दाणा नी घाल्योड़ा कठई। हाँ, कोई पीतळ को हेर काई ठा होने को झोळ करियोड़ो वे। पतिदेव की परीक्षा लेवो, जीरे वाते करवा चौथ रा व्रत कर 12 दिन भूखी रहूं। यार, इरे मुंडो देखूं मैं खैनी रे मांयने, देखो तो परो, तिकरी में बियाण जेड़ो है कोनी हो। बा दौड़ी दौड़ी आवे, पतिदेव, हुता कठे, उठो। वो कियो, क्यों? अबार ही तो हुतो हूँ, 2 घंटा विया, लेऊं तो नींद। अरे नींद लेणे की बेळा कोनी है, आ लड़ाई लड़बा की बेळा। पतिदेव, जाओ मारी मांग रा धणी, अरे मारा मंगलसूत्र रा रुखाळा, मारा बोरिया ने खूंटी में टांगणिया, थे जाओ लड़बा ने। लड़बा ने? लड़बा को नाम लियो और बो कियो, क्यों लड़बा ने मैं ज दिख्यो थने? क्यों मारे राशन कार्ड में 10-15 एक नाम अटकायोड़ा जो हूँ मरने जाऊँ उठे। कियो काई काम पड़ियो? बोले गांव रे बारे बार आ गई। यार थे रोजीना कहो मैं चार पांच ने भांग दूं, तोड़ दूं, मसल नाखूं, कूट नाखूं, चिकद नाखूं। पतिदेव जाओ, आज थारी चौराहे माथे मूर्तियां लागी, एड़ो नाम करो, जाओ आप जाओ। अबे साहब वो मन में विचार करियो रे, 15 दिन विया ब्याव करिया ने, हाल तलवार बिनक जी रे मुंडा आगे ऊभी है। देवता धोकिया ने 3 दिन विया, हाल तो तीन देवता भेरूजी रे बाकड़ा तो हाल ही है। है ना, लुगावड़ी मराई काढी। बा बिनक जी मुंडा आगे पड़ी तलवार, लाई परी तलवार दी, लो मेरे परमेश्वर, लो मारा पूनम रा चांद, कांकड़ में। अबे साहब सुबह रो हिरोण बाप कलेवो बापड़ो करियोड़ो नी है, वो खोटवाळ वेड़ी जैसे बीने बीर कर दियो। अबे पेट में एक दाणो ही अन्न गियोड़ो कोनी, बी लड़ाई लड़ीजे। यार घर में जो कोई फेंका मेले जका सजनो बारे बे फ्यूज वाला लट्टू ही दिखे। अब इने भेज दियो, भेज दियो ना, वो धके गियो कांकड़ के मांय। जण बाई आपरो 4G mobile ले परी, आपरी सासू ने ले परी, सासू, माताजी चलो ऊपर डागले, वीडियो शूटिंग करां, थारो बेटो लड़ाई लड़ी जणा आपां जूम कर कर रीलां बणावां, रीलां। सासू ने ले डागले चढ़ी, जाओ, थारो दूध रो पायोड़ो, थारो हालरिये हुलरेड़ो। आ देखो पारा लड़ेला, किता मिनखां रो खात्मो करेला, गांव में डंको बाजेला, जय जयकार वेला थारा बेटा री। चढ़गी डागले, भिंडी माथे बैठगी, बेटो दिखे तो। वीडियो कुण का बणावे, कुण की रीलां बणावे? रीलां बणावे कोई कांकड़ में बांट का ऊभा जका री। अब देखे तो धकला पाड़े बा, यूं भिंडी में चढ़ देखे तो धकला पाड़े कांकड़ में दिखे बेटो, साफो फेरियोड़ो, रातो लाल पोतियो पळके, कियो देखो बैरिया। ओ धके गियो भाई, तलवार हाथ में लेड़ो, मिनखां ने बढता देख्या, कांकड़ में मिनख मरता देख्या, कियो रे भगवान, मने तो बहुत जिंदगी जीणी है, 8 लाख रो ब्याज भरूं, पीरूं परणीजन आयो। हाल हलवाई रो हिसाब बाकी पड़ियो, नाई ने हीक देणी, हाल है ज्यूं बेटा, बायां बेंदरिया दो चार तो हाल मारे गांव में कसार बांटे। फूफो जी रो पूरो हीक पड़ी है, पक्की चंवरी है ज्यूं घरे अटकाड़ी पड़ी है, हर कामड़ा मारा तणी माथे थूके, मूं नी मरूं। वो तलवार तो घाल दी बी केरडा के मांय, यार केरडा के लाग्योड़ा चौमासा रा मीठा मीठा ढालू, ऊभो ऊभो भूखो मरियोड़ो गोंद खावे ज्यूं ढालू खावे। अबे साहब, ज्यूं ढालू नीचा नीठे ज्यूं अधर वियो, ऊंचो ऊंचो वियो जो खूणिया छुल गई यूं। कांटा लागा ना, खूणिया में खून पड़े। हाँ, लबूक लबूक चौमासा में घणो पापड़िया कोन खावे ना, ज्यूं लबूक लबूक ढालू खावे, ढालू खावता ने कोई मारे कांई? हैं? भाई, ब्याव में कोई हेणण ऊभो रे, बीने कुण के तू नाच ले? जो खवा कुदाई जका ने कही, थारो की मूड है कांई? भाई, खवा कूदी जका ने कोई नाचणो कह दे, ओ फूंफो जी रो विचार आजो। हाँ, हेणण ऊभो जण देखे कोई अवार नी खतरा एवड़ो भाई। कोन मारियो। 2-3 घंटा वो पाछो आयो, रातो लाल धापगो ढालवा हूँ। खून पड़े, खूनिया रो महीनो, यार वो तलवार घल्योड़ी खाक में, बारे आई परण के, माँ, ओ माँ, कुंकुर चोपड़ो और चावल बारे लिया, थारो बेटो 40-50 ने मार दिया, 30-35 ने भांग दिया, 250-300 ने टांगड़ा तोड़ दिया, 350 ने पापो काट दियो। बा बींदनी के, केरो ढालवा रो? केरो पापो काट दियो? हूँ देखूं 1 घंटो थारो वीडियो बणाऊं जूम कर करन, ढालू खावे रे पापड़मल। मैं जाणूं कोनी कुण की बारां लड़े तू। थाने सूरवीर कोनी के, सूरवीर कोई दूजा वे, सूरवीर जका थारा तांई बाजे कोनी। मारो परणियो कुण को सखी, कुण की बारां जाय, अर खांडा कसोल दिया केड़ा में, फिर फिर ढालू। हैं, कुरकुरा खावे जका कद राज करता भाई, राज करे जका तो कोई मोटा सूरवीर वे। तो वा सूरवीर की आण लागी तेजाजी महाराज ने। रात री 12 बजे मेड़ी हूँ नीचे उतर गया। सती पेमल माता के हाथां में मेहंदी लागोड़ी, बोले, मैं भी चालां झगड़ा में, थारी घोड़ी ढावण है, मैं आडा आवां। तेजाजी महाराज के नहीं, सूरो हमेशा अकेलो जाया करे, मैं आपने हाथे नहीं लेवां, आप अपने घरां रहो और मैं अभी जावां और गायों री सेवा कर, रक्षा कर पाछा आवां। निकल गया तेजाजी महाराज। सुरसुरा की धरती माथे एक नाग ने अग्नि में जलता ने भाला हूँ बारे काढ़ दियो। नाग प्रगट वेर तेजाजी महाराज ने कहने, कथा आपरे सब रे सुण्योड़ी वेला, कोई रे नहीं हुण्योड़ी वे तो 1-2 मिनट में। नाग ने बाहर निकाल्यो, नाग प्रगट वेर कह्यो, सुणो ए सतवादी, तू मने भाला हूँ बाहर निकाल्यो है, थारे मारे कांई पुराणा जलम रो बैर है, मारी आ जूणी मुक्त वे जाती, मैं अग्नि में जाणबूझ पड़्यो हूँ, क्यों मने बाहर काढ़ दियो? आज मैं अधोगति में जाऊंला। थारे मारे पुराणो बैर है, मैं वो बदलो कठे चुकावेला? तेजाजी महाराज केवे, धोळिया मारी जात, छत्री मारो धर्म है, खरनाल मारो गांव है, ताड़देव जी मारा पिता है, रामकुंवारी मारी माता है, चार मारा भाई है, दो मारी बहना है, पेमल मारी पत्नी है, रायमल जी मारा सुसरा है, बोदलदे मारी सासू है, लीलण मारी घोड़ी है, तेजल मारो नाम है। और यदि गाय री बारां लेर पाछो आ गयो तो थारी बम्बी माथे थारो कोल वचन पूरो करूंला। उण समय वो नाग देवता केवे, रे भला मिनख, अठे तो 5 रुपया मांगतो वे तो घड़ी दो चेंज कर ले, बोले मिराज रा पया बाकी पड़्या, दूजोड़ो खातो घाल दो। बीड़ियां रा बंडल खातर 2-2, 3-3 महीना लाटा में गोता घाले, ए भला मिनख पाछो कद आई थू, मने कोई जामनी बरां जा। उण समय जामनी री बात कही, तेजाजी तो सूरवीर हा साहब, बारे खून खून में सूरवीरता भर्योड़ी, रग रग में खून वीरता भर्योड़ी, और बे बांड्या खेजड़ा की चांद सूरज की साख भराई। बोले, पाछो आर बम्बी माथे थारो वचन पूरो करूंला। उण समय नाग देवता तेजाजी महाराज ने आशीष दियो, जा रे धोळिया, थारी झगड़ा में जीत वेला। किया करे साहब, वचन कदी खाली कोनी जावे। वचन हमेशा शुभ बोल दियो वे तो बो ही खाली कोनी जावे, और अशुभ बोल दियो तो ही खाली। वचन एक एड़ी चीज वे, कई ठा किसी घड़ी में केड़ो वचन निकल गो वे साहब, आपां ने न्याल कर देवे, और किसी घड़ी में केड़ो खोटो वचन निकल गो वे, धकला रा खूंट उकेल देवे। इण वास्ते बोलने हूँ पहली तोलनो कि मैं किण जगह कांई बोल रियो हूँ। कई ठा मैं आज शब्द बोलूं जको कई ठा धकला रा काळजा में लागो तो आपां री जिंदगी बिगड़ जावे। एक भाई हो कोई घरे मायने बहुत निर्धन हो, गरीब हो, बहुत गरीब हो, बीकी पत्नी जकी भावपूर्वक लुगाई, मिंदर जाणो, ठाकुर जी ने हिनान कराणो, सासू ससुरा ने सेवा करणो, बहन बेटी नणद भोजाई की सेवा करणी, मतलब बहुत धार्मिक प्रवृत्ति की लुगाई। अर वो गरीब घणो, बहुत गरीब हो। एक दिन सुबह सुबह के टाइम घरां निकल्यो, घरां हूँ बारे जावे, 4 बजे को टाइम, 4-5 बजे पाछो आयो, जो कठे गली के मांय कादो कीचड़ हो, जो पग तिसल्यो, जो गोडा ताई धोती कासा भरीज गयो कीचड़ हूँ। घरां आयो और आर कह्यो, टाबरां री माँ, पाणी की बाल्टी बारे ल्या, मैं भरीज गो। कांई बोल्यो? मैं भरीज गो। अर बा तो सतवंती लुगाई, लक्ष्मी लुगाई, मुंडा मूं सुबह सुबह वचन निकल गो। कह्यो, भगवान थाने भरिया तरिया राखो। अबे साहब, एड़ी लक्ष्मी रे मुंडा में एड़ो वचन निकले जणे, पछे कांई चीज रो घाटो है। ठाकुर जी ने खुद ने लटका कराणो पड़े। सांवरियो सेठ मेहरबान एड़ो वियो, एड़ो वियो, जिरे घर में साइकिल उधारी कोन देता, जठे फॉर्च्यूनर पड़ी, लाइटां चुप्योड़ी। मोटोड़ा गाडा पड़िया और साहब, बाड़ा में राछ नी मावे, ट्रैक्टर कहो, टोलियां कहो, कित्ता तरह रा साधन पड़िया, धन लक्ष्मी रा भंडार भरिया। अर जकी खोटा होना, खोटा आभूषण पेरती जकी, 10 तोला री आड झाड़बड़ वेजेड़ी पीली बटन, आ गजमण बाजार में यूं हाले यूं। हाँ, लक्ष्मी मेहरबान वी तो यूं वी। अब हगळा रा आड़ोसियां पड़ोसियां रे टेंशन पड़ गो, कह्यो काले पीरूं तो ऊंदरा थड़ियां करता, कागला भिंडी माथे राबुड़ियां लिया फिरता। अन आज घर में गाड़ियां कोनी मावे, बात कांई है, कोई केसीसी उठाई है के कोई खूणो बेच दियो, कोई रहण वालो प्लॉट दे दियो। तो लुगायां ने बात खटी कोनी, अठी उठी पूछ्यो, है भाभी जी, काले पीरूं थारे टाबर फीस खातर रोवता बारे, चांतरी माथे आडा पड़ता, बाई फीस भरे तो स्कूल जाऊं। अन आज थारे गाड़ियां पड़ी घर के बारे, कांई बात वी? भली लुगाई ही, दिल में पाप कोनी हो, पेट में भाटा कोनी हो, अर आप हीवी जेड़ी बात धकली ने कह दी, भाई, मैं की नी करियो, मारो धणी की नी करियो, कोई मद्रास, बेंगलोर, हैदराबाद में गिरवी री दुकानां कोनी चलावे, बस 10-15 दिना पहली ए चार बजे कठे खेत रे बड़ा को देवण गया, अर पाछा आवता रे पेलोड़ा बास में पग तिलगो, अर पग तिसळता ही अर गोडा ताई धोतिया अर पोतिया हगळा ही भरीज गया। ए कादे हूँ भरीजर घरां आया अर कह्यो, मैं टाबरां री माँ भरीज गो। अर म्हारे मुंडा हूँ वचन निकळ्यो कि राम जी थाने भरिया तरिया ही राखो। अर उण दिन हूँ म्हारे तो हिंडो हालियो जो बैंक आळा लारे दौड़े लोन खातर, लोन खातर। तो ही मैं तो लेवां ही कोनी दाबगा। एन की लक्ष्मी म्हारे घरे बापरी है। बा बाई हामली कियो, ओ, इतो झटको है कांई? जणे तो, थूं तो भरिया, मैं तो हगळा कळाय काढूं। थूं तो थारा आळा ने भराया खाली कादा हूँ, देख म्हारा आळा रंग चेंज करूं जको। अब नकल में ही अकल वेणी। अबे बा जाय परी घरां ने कियो, हुणो कांई? कियो, हाँ, हुणो। थाने ठा हामला भाभी जी रे गाड़ियां कठूं आवे? बैंक आळा लारे दौड़े। कियो, कीकर वियो मामलो? कियो, मैं हगळी पूछ ली पेट में बड़न, तो चिंता करी मती। कियो, कियां पूछी? बोले, मैं कहूं ज्यूं करणो, बाकी गाडा कांई आपां रा आई, JCB ऊंची ठूंठ करियोड़ी L&T। हाँ, नरेगा में सब आपां रा ठेका चाली। कियो, ठीक है। पण मैं कहूं ज्यूं करणो, सुबह थाने थोड़ो बेगो उठणो। वो कहे, बाकी काम कराई ले बापुड़ी, 8 बजे पहली तो बंदा कदी उठता ही कोनी। कियो, नहीं, आज थाने म्हारी सोगन है, इतो काम करणो पड़ी, JCB लाणी कोनी कांई? कियो, लाणी है बापुड़ी, लाणी। अब वो साहब जको 8 बजे उठे, 8:30 बजे दो मिराज री पुड़ी खाइन वो चार्जिंग हुवे, तीन बीड़ा रा कूंगा पिए जणे वो पाछो रिचार्ज हुवे, 9 बजे वो धंधा बांध निकळे वो साहब, वो कांई 4 बजे उठन करे। तो ही बीने गोचा कर करने, गेडी रा गोचा बीने कागो करे, कालिंदर हाप ने करे ज्यूं बीने बैठो करियो। दो चार पाड़ा में धक्का दिया, ए बापुड़ी उठो, उठो कोनी, 4:15 बजगी, ठा कोनी JCB लाणी है। अब इने बैठो करियो, बैठो करन कियो, लो डबलियो ने फिरियो थोड़ा बारे। अब अणनु डबलियो हाथ में दे परो ने प्योदी के काढ दिया जोधरा साला फांटा ताई। अब गियो जिते लारे बाई टिकी जको साहब, आड़ोसियां रा न पाड़ोसियां रा न कने कोई गौशालो हो जको 40-50 डंडा रा पोटा हा जो घर के बारे लाइन अकुलडो दे दियो। ओ माथा माथाणो गोरधन घाल दियो। ओ भाई गियो जणे तो थळी उगाड़ी ही, पाछो आयो जणे ओ माथाणो गोरधन, पोटा पड़िया साहब, डिगल ठोक्योड़ा। वो आयो जो अंधारा रे महीने पे पोटा में कळगो। साहब, मेसी ट्रैक्टर बजरी में कीकर कळे नंदी में। ज्यूं कळगो, हट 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 कर बीने बारे काढियो। बारे काढ कियो, बाल्टी ला, मैं कळगो। कियो, राम जी थाने कळियोड़ा ही राखो। साहब, टोटो हूँ बतो घर में की नी है। बस देख, रोटियां ही जकी टाबरां कनूं कागला लेगा साहब, बाई जीमणी हारे कोनी। ई बोली में इतो अमृत है, इतो ई बोली में जहर है। जर महात्मा कहे, बोली तो अनमोल है, जे कोई बोलो बोल, एक बोल में जावे तीन लोक रो मोल। तेजाजी महाराज री बोली उण नाग देवता ने प्रसन्न कर दियो, कह्यो, जा तेजल, थारी झगड़ा में जीत वेला। बी बोली रे लारे तेजाजी महाराज उठे कोई 5 रुपया कोनी दिया जामनी रा, सिर्फ बोली रे लारे चांद री सूरज री साख भराई है और बोली रे लारे बाडिया खेजड़ा की आण भराई। निकल गया। केवे 150 मेणा ने एकला खत्म करया। गायां ले आया, लाछा ने गायां बोळा दी, पण लाछा मना कर दियो। बोले, जेजाजी गायां ले आया जको तो बहुत भलो काम कर्यो, एक मोटोड़ो काम बाकी रह गयो। अब कांई बाकी रह गयो, तू गायां की तो बात ही। बोले, गायां के लारे म्हारो काणियो केड़ो ले राख्या है। अरे लाछा, काणिया केड़ा ने पछे कांई नरेगा में टुकाणी के? गायां आयगी थारी? बोले, नाई, सूरजी रो सांड बणास्यूं। तेजाजी महाराज मन में विचार करियो, बात तो हाची है। पाछा गया। सजनो, जते गायां लाया ना, जते तेजाजी रे एक भी शरीर माथे तीर और भालो कोनी लाग्योड़ो। तेजाजी ज्यूं गिया ज्यूं बाने खत्म कर एकला, कोई शरीर माथे म्हारे दागो कोनी लाग्योड़ो, लेकिन काणियो केड़ो लेवा ने गया, उण समय पे मेणा ने गुस्सो आ गयो कि गायां तो ले गया ही ले गया, वो केड़ा खातर पाछो आ गयो। जण केवे घमासान जयपुर दूदू रे कने मंडावरियो गांव है, मंडावरिया गांव में तेजाजी और मेणा के बीच में बहुत घमासान युद्ध वियो, तीर भाला चाल्या, तेजाजी रो शरीर लहूलुहान हो गयो, लेकिन काणियो केड़ो कोनी छोड़ियो, ल्यार लाछा ने बोळायो, बोळार बठूं निकल गया। क्यों निकलिया? बे चावता तो आपरे ससुराल भी जाता रहता, बे चावता तो बठूं खरनाल भी आ जाता, लेकिन नहीं। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। म्हारो वचन दियोड़ो नाग ने, मने पाछो जाणो है। साहब विचार करो, लोग 10,000 रुपया मांगता हुए ना तो गांव छोड़ दे गांव, बोले हम तो बेंगलोर शिफ्ट हो गए। अरे ठाला बोले 10,000 में बेंगलोर, जण 50,000 वे जण शरीर छोड़ दे। साहब पाछा गया बम्बी माथे, दोपहर री 2 बजिया, विक्रमी संवत 1160, सन 1103, 29 जनवरी, माफ करना, 29 अगस्त, वार गुरुवार, दोपहर री 2 बजिया नाग ने बम्बी हूँ बारे बुलायो और नाग देवता ने हेलो कर्यो, ए नाग बारे पधारो। और बारे तेजल खड़ा है और आप आपरो वचन पूरो कराओ। नाग देवता बम्बी हूं बारे आया, बारे आर तेजाजी शरीर देखे तो माथा हूं लगार एडी तक, चोटी हूं लगार एडी तक खून रा टोपा पड़ रिया है। नाग देवता कहे, जाओ तेजल, आप आया ज्यूं पाछा जाओ, थारो जीवन दान में दियो। तेजाजी बोलिया, नहीं नाग, दान लिया करे फकीर, सूरा दान देता नहीं, सूरा दान लेता है। मैं दान में नहीं आयो, मैं वचन पूरो करने आयो हूं। दान देण तो कोई फकीरां ने देवो, सूरा दान कोनी लेवे। सूरा जबान दिया करे, जबान दे दी जकी पूरी करने आयोड़ो हूं। उण समय नाग देवता, नाग हो जको सुगरो हो, नुगरो कोनी हो, सुगरो नाग हो। सुगरा नाग री उम्र वे 1000 साल। सुगरो नाग जे पग रे ऊपरों निकल गयो वे तो आपां ने दखल कोनी दे छेड़िया बिना। छेड़ी तो वो काटे कोनी, एक बार आपां ने वार्निंग देवेला। सांप एक बार में काटे कोनी, फूंक देर वार्निंग दे कि मैं सांप हूं और निकल जा, या मने निकलण दे। और पछे बीने घणो प्रताड़ित करांला तो वो काटेला। हां साहब, कहियो। अच्छा, घड़ी मिला रही है, ऊपर से मिलाओ ना, राइट टाइम चलती है, एफएम रेडियो के बराबर। तो नाग देवता बोलियो, तेजल, मारो भी एक नियम है, थे थारो नियम पूरो करियो तो मारो भी एक नियम है। बोले, कांई? मैं भी सुगरो नाग हूं, कंवारी जगह बिना डंस कोनी लगाऊं। अर थारो शरीर मने कंवारो दिखे कोनी, है कठे? माथा हूं लगार एडी तक खून रा टपका पड़ रिया, भाला लाग्योड़ा, तीर लाग्योड़ा। उण समय तेजाजी दो जगह कंवारी बताई, एक तो हाथ की हथाली, एक मुंडा री जीभ। तो नाग देवता पाछो आपरी बात ने पलट गया, बोले, तेजल, जीभ रे तो डस लगाऊं, लेकिन जीभ ऊंची है, थे घोड़ी पर बैठा हो, लीलण माथे सवारी हो, मैं ऊपरे कियां चढ़ूं, मैं तो जमी माथे हूं। तेजाजी कह्यो, तेरो वचन ही पूरो करनो, ले भालो जमी में गाड़ दियो, आ जाओ ऊपर और करो वचन पूरो। दोपहर री 2 बजिया, वो दिन बहुत ऐतिहासिक स्वर्ण अक्षरों में लिखा गया। स्वर्ग में बाजा बाजिया जब नाग देवता ने तेजाजी री जीभ माथे डस लगायो, लीलण रा आंख्यां में आंसू पड़ने लागा। नाग आपरो वचन पूरो करियो, जाओ तेजल, स्वर्ग में भगवान आप लोक देवता रे रूप में पूजीजोला और कठे भी पशु धन में कठे विपदा आ जावेला, कठे भी गौ माता में कठे विपदा आ जावेला, आज भी कठे धन बीत में विपदा आवे ना, तो ध्यान रखना, तेजाजी महाराज के नाम का नारियल चढ़ाकर तांती बांध देना, कभी जीव में विपदा नहीं आएगी। तो तेजाजी रो अमर परचो है, अमर आशीर्वाद है। 950 साल पहले नाग देवता ने आशीर्वाद दियो और आज भी अपने आशीर्वाद की पालना हो रही है। और तेजाजी महाराज घोड़ी सूं नीचा जमीन पर लोट जावे। अब उण समय तेजाजी में एक पलक री सांस बचोड़ी। तेजाजी मन में विचार करियो कि अब मारा हमचार घरां कुण ले जाए। उण समय सजनों, तेजाजी महाराज धरती माथे लेटिया लेटिया अने निजर फैलाई तो अगुणा पाड़े एक आसूराम जी देवासी करने देवासी, रायका भाई कोई हांडिया चरावता, बकरियां चरावता, बाने हेलो करियो, देवासी भाई मेरी एक बात सुणो। आसू जी देवासी, एक वफादार कौम वे देवासी कौम। पाबूजी राठौड़ के हाथे देवासी हा, रामदेव जी बाबा रामसा पीर के हाथे देवासी हा, और तेजाजी महाराज रे हाथे भी देवासी। जो गौ माता री सेवा करे, जो सनातन धर्म री सेवा करे, जो अपने देश की सेवा करे, वे हमेशा एक न एक देवासी भाई ने हाथे राखे। और मारा भी बहुत बड़ा भाग है, आज कोनी है, बाकी रोजीना 364 दिन मारा हाथे भी एक गोठण का देवासी रहे, राजू भाई देवासी। आज मैंने मजबूरी में मैं घर आकर आयो, राते रोज करते हो जाओ। आ तेजाजी री बहुत बड़ी कृपा है, बहुत वफादार वे, बहुत ईमानदार वे। देवासी भाई ने बुलाया और आपरो माथा रो मोळियो उतार और मोळियो हाथ में दे, गोदी में रख कर कह्यो, ओ मोळियो लेर किने देणो? पेमल ने देणो। और पेमल पूछेला मोळिया रा धणी कठे, जणे कह देवो के गौ माता री रक्षा करता हुआ काम आ गया।